मुंगेली जिला के सरगांव गांव म नाली के सफाई नइ होए ले कई जगह पानी भरे देखे ल मिलिस। नगपुरा रोड जिहां कई गांव आए जाए के एके ठी रद्दा हे, ओहू म पानी भरे देखे ल मिलिस अउ बस्ती म कई जगह ये समस्या देखे ल मिलत हे, जेकर ले मनखे मन के आवागमन म समस्या होथे अउ दुर्घटना होए के संभावना हे। वार्ड नंबर 5 म तो नाली ढंग से नइ बने के सेती नाली ले सीपेज होके नाली के पानी ह लोगन मन के घर कुरिया म घुसर जाथे, जेकर ले लोगन मन ल अनेक प्रकार के समस्या के सामना करे ल पड़त हे। लोगन मन के घर म पानी भरे ले लोगन मन के रहना, सुतना, बसना सब दूभर हो गए हे। लोगन मन के कहना हे कि पानी भरे ले घर ओदर जाही त हमन मर जाबो, त एकर जवाबदारी कोन लिही? नगर पंचायत ह या तो नाली ल सुधार दय या तो नाली पटवा दय, जेकर ले हमर घर ह धसके ले बच जाय, ए ग्रामीण मन के कहना रहिस। मैं न्यूज़ 36 से छत्तीसगढ़ के आवाज से ब्रजेश शर्मा। मैं हे माताराम के घर म हूँ, नगर पंचायत सरगांव म। एकर घर के मैं जायजा करे हूँ, तो एकर घर म पूरा पानी भरे हे, रहे बसे के ठिकाना नहीं है। एकर बारे म जानथन माताराम से। बता। नाली म पानी भरे हवय। हाँ। हमन सुते नहीं है, रात भर पानी ह पूरा हमर घर पूरा फिल गे हवय, घुटवा भर पानी भरे हवय। माताराम के कहना है, नाली के पानी ह घर म आ गे हे अउ घर म पूरा माड़ी भर ले पानी भरे हे। हमर रात भर सुते बसे नहीं हन अउ एकर का होही, नगर पंचायत म भी शिकायत करे हन, ओकर बावजूद कोई सुनवाई नहीं होय। नगर पंचायत कब गे रहेस दाई? गे रहेस नगर पंचायत? हाँ। त नगर पंचायत म तो सुनवाई नहीं सुनाई। जोर से। बोला। हाँ। पार्षद ला मैं धर के गे हँव चार घरे, तभो उमन नहीं सुनाई देवत हे। हाँ, का होही, चलो बतावा। रात भर होगे पानी भरे हे, सीधा खा रात भर होगे, सुते नहीं है, सीधा ही बूता करत हन। माताराम के बहुत बड़े समस्या हे, एकर घर म पानी पूरा भर जथे, सुते बसे के व्यवस्था नहीं होय। जानथन एकर बारे म माताराम के। बता दे, का कहना है तो? हमार तो पानी भर गे घर म पूरा, न सुते बसे के चैन परत, न खात बनत हे, चूल्हा चुकी सब कच्चा हे, त हम कामा बारबो आगी जोगी ला? पानी कामा ल गे हे, नाली ले? हाँ। कामा ल गे हे ना पानी ह? पानी ह नाली म ल गे हेवय। अच्छा। अउ दीवाल ह पूरा कच्चा तक हे, अउ कोनो दिन हम मर जाबो, ओदर जाही, त हमर कोन हे देखभाल करइया? हैं? नगर पंचायत म करे रहे शिकायत हे का? हाँ, गे रहे हम नगर पंचायत म, तब सुनिस तोर बात ला? नहीं सुनन कहि दिस। नहीं सुनन कहि दिस? हाँ, खाल्हे पारा के ला काय सुनबो कहि दिस। रुकत हन छोटकुन ब्रेक बर, ब्रेक के बाद फिर मिलबो। देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।